वेलकम टू लोरीपद फैमिली ब्लॉग को देखो राति केतटा राति 2टा बाजिब 10टी अच्छे समस्ते घर शोई पड़े सब मत परी मत सब चिड़ौला आज मुझे दौची चलो देखिए कौन करवा पूरा निदे शोई मैडम शाबाश बेटा, बहुत बढ़िया। No, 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 no. Oh no! Oh no! सुंदर देखा जाउछि ना बीटा तीन देखो कि रूप सेपटा बुली गले कौन आउटे करते देखा छड़े दौच देखा मो हाथ छाड़ी गलानी देख पर मो हाथ छाड़ी गलानी परी मत आउ कहबू नहीं बर्थडे मरी देखा मु छड़े दो छा थो जल्दी सिंदूर फिंदूर धरी पकई छाड़ तू मोबाइल लाइट बंद कराबो और मैं छड़े देखा जीवो तू लाइट बंद कर ना मोबाइल दे मते दे देखा मु छड़े दउची तू दे मोबाइल दे देखा तू छड़े दउ दे छाड़ मोबाइल दे मोबाइल दे कोजी रा अरे देखा मोबाइल दे कोजी बोला रह बाड़ो छु कम देखो ना पर तो मो का बैलो छु जिबु ना गड पठम के सब बेले मो सह ना बाबा बाबा बाबा
ଏଇଥିରେ ଗୋଡ଼ ବସାଇବ। Oh no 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 no. ଭଲ ଅଛି। ଢା ଯାବେ ତାକୁ ତଳେ ଗୋଟେ ଶାଢ଼ୀ ସାଇଲାଣି ପୁରା। पर देखा मु छड़े देवी कहूची ଯା ମୋବାଇଲ ଥୋଇଯା। अच्छा गु चल मोबाइल थोई दी चल। ମୁଁ ସେକୁ ଯିବିନି। किसी ना वाइफ्स काढू मम्मी से वाइफ्स काढलानी ପୋଚା ପୁଅ ଛୁଆ ପୋଛି ସାରେ ହଉଛି କହିଲୁ ବାପା ପାଠ ପଢୁଛନ୍ତି ଯା ପାଠ ପଢୁଛନ୍ତି ଆଇନା ଖପାର ଦେବି ଗୁଜା ଲଗେଇ ପାରିବ ନାହିଁ କହି କିଏ ମୁଁ କଣ କଲି ମୁଁ ଲଗେଇଥିଲି ଗାଈ ଉଠିଥିଲି ନା କଣ ରାତିରେ ତୁ ଜାଣିଥିଲୁ କାହିଁ କିଛି କହିବି ତୁ ଜାଣିପାରିଲୁ ତୁ ଜାଣିଥିଲୁ କହିଲି ଜାଣିଥିଲୁ ହେଇରେ କିଛି କହିଲି ନାହିଁ କାହିଁକି ଯେମିତି ଛୁଆବେଳେ ତୁ ଦେଖାଉଥିଲୁ ସେମିତି ଆମେ କରିଛି ମୋ ନା କରିନି ଛୁଆବେଳେ କେମିତି ଦେଖାଉଥିଲା देखा छाड़ी दउची ଯାବେ छाड़ी गलानी पर छाड़ी गलानी ए परी छाड़ी गलानी देखा मैं बंद कर देली मोबाइल बंद कर दे ନା ଛୁଆ ମୋବାଇଲ ଥୋଇ ଯଦି ନଛେଲା ତମ ଝିଅକୁ ମାରି ନଛି କହିବନି ଉଦା କରିକି ଆଣ ବେଶୀ ଉଦା କରିକି କାଟୁଛି ମତେ ଖାତେ କଣ ହେଲା କଣ ତୁ ତ ଜାଣିଥିଲୁ କିଛି କହିନା କେମିତି ତୋର ଭୁଲ ନା ନାଇଁ କହିସାଇ दी थका उठी ତୁ ମା ଚାଲୁ ଏ କଣ ହେଲା କଣ ଭାଇ କଣ ହେଲା କାହିଁକି ବୋଉ ଲୋକ ମାଡ ଭାଇ କି ମାଡ କଣ ଏମିତି ହେଲା ରାତି କଣ ହଉଛି ଅନ୍ଧାରେ ଏ ଭାଇ ଭୂତ ଭୂତ ଲାଗିଛି ନା କଣ ଆଦେରେ ଏ ଭଗ କଣ ପରେ କଣ ହଉଛି रात परिश्रम फल मोर ମୁଁ ତ ଯାଉଥିଲି କଣ ସେଠୁ हां मु लगतेली कोन सेटो ମୁଁ କଣ ମାମି କହି ମୁଁ କଳାଉଛି ଆଉ ତୁ କହିଲୁ ମୁଁ ଧରି ଯାଇ ମିଶିଲା काई कि तू मु कहि सते तू मो डेली लगाउछ मु तोर दिन लगेई ମୁଁ ଲଗେଇ ଯାଉଛି ଲଗେଇ ଦେଲି। ଲଗେଇ काई Oh no. ବାଳ ପାଉନି काई गाड़ी खोज नाते हला मैं तो सॉरी कम तो सॉरी ना यार घुस ଲଗେଇ ଯାଉଛି ମୁଁ सब बड़ा ଆଉ ତ ଆଚ୍ଛା ଅଗଷ୍ଟ ସେପ୍ଟେମ୍ବର ଆସିବ ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସ ଆସୁଛି काई ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସ ଲଗେଇବି 1 ରୁ 4 ଉପରେ ଲଗେଇ ଲଗେଇ एक चार दे काई लगेबू मु को जन्म हो जोली हाथ मोड़ी जाइलानी ତୁ କାଇଁ ଲାଗୁଥିଲୁ ସାଙ୍ଗରେ କଣ ପାଇଁ ଲାଗୁଥିଲୁ ସାଙ୍ଗରେ से डेली मोर लगाउथिला कळा मला मु डेली एका थे एमिते लगेली जे तार छाडीला नाही मु कोन करबी ପରି ତୁ ଯୁଆଡେ ଯିବୁ କେମିତି କଣ ଲଗେଇଛୁ ପୁଣି ଦାନ୍ତ ଲଗାଉଛି ବସି ବଳ ପକାଇଲେଣି ତୁ କି ଭଳିଆ ପିଲାଟା ବେ Oh no. ତୁ କି ଭଳିଆ ପିଲା କହିଲୁ ଏମିତି